Hello guys, welcome back to my YouTube channel. कैसे हो आप सब? I hope आप सब बहुत अच्छे होंगे। तो मेरी किस्मत में लगे हुए हैं, समझ जाओ। तो अभी मैं तैयार हुई, वैक्स वुक्स की, ठीक है। बड़े टंटे होते हैं भाई छोटे कपड़े पहनने के, बस लोगों को लगता है छोटे कपड़े पहन रही है। तो मैं तैयार हुई, मैंने ये टॉप पहना सवाना से, ऐसे कपड़े पहने, ठीक है। ऊपर से बारिश आ रही है बाहर, 2 बज गए हैं और इतने दिनों से वीडियोज़ नहीं बनाई, ऊपर से मेरी हेल्थ भी ख़राब है। और तो मम्मी कह रही, इतने तू बोलने वाली वीडियोस बना ले, इतने मैं बर्तन मांज लेती हूँ, इतने मैं सफाई कर लेती हूँ, इतनी शीशे में बना ले, फिर तेरी मैं कैमरे में वीडियो बना दूँगी, क्योंकि कैमरे को हम बारिश में नहीं लेके जा सकते ना, समझ रहे हो ना। सो तो चलो, बाकी आप बहुत कुछ पूछ रहे हो, मैं उनके रिप्लाई ज़रूर करूँगी, तो जस्ट वेट एंड वॉच। एक तो इतने टाइम बाद तैयार हुई थी, मेकअप वेकअप किया था और अब समझ नहीं आ रहा यार क्या करूँ। एक तो मैं तैयार हो गई हूँ, ऊपर से मेरी तबीयत भी ख़राब है, ऊपर से बाहर बारिश आ रही है, चिक चिक हो रही है। तो आप लोग कुछ क्वेश्चंस पूछ रहे थे प्रीवियस व्लॉग्स में, तो मैं उन सब चीज़ों की रिप्लाई करती हूँ। तो जो पायल की शादी है वो है 29 सितंबर की। और दूसरी चीज़, आप लोग पूछ रहे थे कि ये सूट कहाँ से लेके आए हो, तो ये सूट मेरी मम्मी और मेरी मामी मामा लेके आए हैं रोहतक से। कोई शॉप है, फिक्स प्राइस होते हैं उनके। और एक लड़की बोल रही थी कि कितने के आए हैं, 2500, 3000 ऐसे आए ना मम्मी? पायल के सूट के प्राइस पूछ रहे हैं लोग। 2500 का आया है, कोई 2200 का, कोई 3000 का, ऐसे आए हैं, सबके डिफरेंट डिफरेंट प्राइस हैं। तो दूसरा, एक लड़की बोल रही थी कि मेरे पास भी सेम येलो सूट है जो आप अपनी बहन के लिए लेके आए हो, तो बहुत अच्छी बात है यार। और दूसरी चीज़ ये है कि हमारे पानीपत में बहुत कम कलेक्शन है सूट की, और दूसरी चीज़ यहाँ पे लोग दिखा के राजी भी नहीं है, काफ़ी चिड़चिड़ करै हैं दिखांदे ना। मतलब एक तो बंदा कस्टमर दुकान पे भी जावै सूट लेन, तो मैंने सोचा कि भाई लेके जाओ, अगर ना कोई चीज़ पसंद आवै तो बंदा क्यूकर लेके जावैगा? या चीज़ तो ऑनलाइन भी है कि अगर आपका साइज़ पसंद आवै है तो रख लो, नहीं रिटर्न मार दो, है ना? या चीज़ तो सबकै होनी चाहिए। तो इस करके हम रोहतक तै लेकर आए थे। बाकी पानीपत इतने स्टाइलिश सूट मिलते भी नहीं, और मिलै हैं तो रेट हाई फाई बोलै हैं और क्वालिटी भी कुछ खास नहीं होंदी। और अपने रेट लावैं हैं, अपनी वो चीज़ें, वहाँ पे बहुत अच्छी चीज़ मिल गई। तो यू सब पायल का सामान था, आधा आधा इसकी ससुराल साइड का था। और कुछ लोग बोल रहे थे कि दीदी सब कुछ मत दिखाओ, नज़र लग जाएगी। तो भगवान साथ है ना, तो नज़र कोई कर देंगे नज़र की ऐसी की तैसी। और दूसरी चीज़, आप लोग बोल रहे थे कि हाँ दीदी, पायल के हस्बैंड को दिखाना रोके पे, तो हाँ ज़रूर दिखाएंगे, बिल्कुल दिखाएंगे, क्यों नहीं दिखाएंगे भाई, दिखा देंगे। उस चांद के टुकड़े ने इतना वेट कराया है। मैं तो मम्मी तै न्यू कहा करूँ थी, जब पायल का बटेऊ मिल जाएगा ना, तो पहले तो छेतूंगी मैं। कहा करूँ थी नी, मम्मी तै कहा करूँ थी, भाई वो मिल गया नी ना तो मैं बनाऊंगी ठीक, भाई कड़ै लुक रहा था इतनी टाइम तक। तो फाइनली जीजा जी भी मिल गए हैं, और जैसा पायल को चाहिए था, हाइट, वेट, लुक्स, एजुकेशन, सब कुछ सही मिल गया उसे। तो अब देखते हैं गाइस, हमारे घर की पहली शादी है, आधी से ज़्यादा चीज़ें तो हमें पता भी नहीं है कि कैसे क्या करनी है, मम्मी अपनी बहनों से पूछ पूछ के कर रही है। तो और कुछ पूछना हो तो पूछ सकते हो आप लोग, कोई दिक्कत नहीं है, ठीक है। तो गाइस, कल मम्मी लेके आई थी, कम से कम 40-50 हज़ार का सामान था ना मम्मी? हाँ। ज़्यादा का बेशक हो। हाँ, 50 के करीब। तो काफ़ी पसंद आए लोगों को पायल के सूट। तो कदे भी अपनी लड़कियां की शादी करो, रोहतक तै कपड़ा ठीक मिलै। उरै है नी, पानीपत में एक दुकान है, बजाज का तो कपड़े लिया करदे पानीपत तै। एक दो बार काजल नै समझ में कोनी आया सूट, मैं गई तो दोबारा न्यू बोल्या कि भई जी, नौकर मतलब आंगे बांगे मुंह बनावै। दिखावै कोनी। दिखावै कोनी। इग्नोर करै। इग्नोर मारै। फिर वापिस आए, फिर रोहतक गए। अगले के इतनी भी शर्म लिहाज कोनी, अक भई अगली 25 साल तै कपड़ा म्हारी दुकान पै तै ले रही, इतनी गंदी दुनिया हो रही, महा गंदी। तो इसा नेचर नहीं राखणा चाहिए किसे नै भी। और आधी दुनिया चाह पी पी का जावै और बैठ का जावै, उनका पूंजड़ पाड़ोगे, उनका के करोगे? माले जो म्हारे तै इतनी एलर्जी होई, बिना ही बात के आपो आप, कोई बात नहीं चाहिए तो लेणा देणा नहीं। और बोल, पायल के सूट छह ल्या दिए और बाकी अपना ल्या के धर दिए। एक गेड़ा और लागेगा उड़े का। छोरी का कमेंट आया कि भाई अभी पायल के सूट मत दिखाओ, या आपको दिखांदी रहूगी। आप लोग मत दिखाओ। तो अपन अच्छे तरीके तै थोड़ी दिखाएं, बस न्यू दिखाएं कि भाई हाँ, छह सूट हैं। न्यू सही खोल खोल के थोड़ी दिखाएं ना, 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 कुछ कोनी, नॉर्मल बस ऊपर ऊपर तै दिखाएं। और जब सिम के आओगे, पहर के देखेगी, जब कुछ और ए बात होवेगी। हाँ, हाँ, सिम के आवांगे। तो इब्बे तो हमने बहुत कुछ करना है। और इब्बे तो कुछ भी नहीं, इब्बे तो शुरुआत ए है। अभी तो शुरुआत ए नहीं, शुरुआत है। शुरुआत है। शुरुआत। शुरुआत नहीं, शुरुआत। इतनी पढ़ी लिखी तो हूँ, शुरुआत ए कहा करां हम तो, शुरुआत, जो भी है, शुरुआत। पढ़ लिख लेंदी तो आज ना थोड़ी होंदी। और बोल। कुछ नहीं, कमेंट आया था, वा जो छोरी नहीं थी के, जो उस दिन मेरे गैल लड़े थी, उल्टा सीधा बोले थी, वा मिट्ठू, उसकी मम्मी की डेथ होगी होगी। अच्छा, अच्छा। हाँ, तो लोग न्यू कह रहे थे कि दीदी, मिट्ठू दीदी की मम्मी की डेथ हो गई। तो वा ना, तो उन्हें तो मैं ब्लॉक मार रखी सारे को। हाँ, फिर जो मैं उस चीज में के कहूँ, कुछ लागा थोड़ी है वा। तू कहो पब्लिक ना, भाई मिट्ठू की माँ की डेथ होगी, हमने सुन का बुरा मान, भगवान उसकी माँ ने शांति देवा और उसकी माँ ने, उसकी आत्मा ने शांति देवा। और हमारे को ये सुनकर बहुत बुरा लग्या। और अगर हमारे पास उसका एड्रेस होंदा तो माँ बेटी हम जाके आ जांदे ओड़ा। बट मेरी फ्रेंड थोड़ी थी वा। हाँ, और ना फ्रेंड होंदी फिर भी कोई बात नहीं, हम जा आंदे, फिर भी हम जा आंदे। मन्ने तो वो, उन्हें तो मैं ब्लॉक मार रखी सारी आईडी पे। लाइन के थी, हम तो जा आंदे। मेरी तीन आईडी, तीनों आईडी ब्लॉक मार रखी उसने इंस्टाग्राम पे। इतने भी हरियाणे के है नी, वीडियो बनावा है, सारया ने मेरी लड़की ब्लॉक मार रखी, भी को काजल बम्बई बिक जा, या छोरी भाई मान लो पतली भी है ना, सुथरी सुथरी भी है, और मतलब कि अभी शादी भी नहीं कर रही, कुंवारी भी है, उम्र भी इसकी कम है, तो उम्र भी तो कम है नी काजल की, बिल्कुल कम है। जितनी भी वीडियो बनाओ सबसे कम उम्र मेरी छोरी की है। तो इस करके इस तै पूरी की पूरी बुड्ढी, जवान, छोरे, छोरी, सब ने ब्लॉक मार रखी है। कभी कदा काजल बिग बॉस में चल जावा। और जो भाग्य में लिखवा के आ रही, वो उसने कोई नहीं मेट सकता। अगर इसके भाग्य में लिख रखी, थम बेशक ब्लॉक मार दो भाई, फिर भी जावेगी। या बात तो मैं भी कहूँ हूँ। तो ही मन्ने समझ में नहीं आया मैं इस चीज के बारे में क्या बोलूँ, तो फिर मैंने मम्मी ते पूछ लिया। बिक जा बेबे, अगर लिखवा के ल्या रही तो जरूर जावेगी। अगली छोटी सी थी जब तै न्यू कोशिश कर रही है, अक माँ मैं टीवी में जाऊँ, इसका सपना है यू। काजल का भी मैं टीवी में जाऊँ, मैं टीवी में जाऊँ माँ। और आप बुलाई भी थी एक बारी, फिर जा नहीं पाई क्योंकि पायल कुंवारी थी उस टाइम। मतलब कि मैं कल्ली जणी घर में रहंदी, याड़ै रवां घर में, या उसने काजल ने, कौन से गाम तै आया था वो संदेशा? साउथ इंडिया तै आया था। साउथ तै आया था, तो ओड़ा जा भी सके थी काजल, लेकिन मन्ने मना कर दिया ओड़े का। तो मखा इब पायल की शादी हो जाएगी, बुलाऊंगे, तुरंत आओगी काजल। पढ़ाई का न्यू है, अक भी पढ़ाई है नी, जो रोक देगी, जब तक जिएगी पढ़ाई तो करती रहेगी, लेकिन बिग बॉस में बुलाओगी तो जरूर जाओगी मेरी बेटी। मेरी भी, मेरा सपना है यू, मैं मेरी बेटी ने बिग बॉस में देखना चाहूँ। मेरा भी सपना, मेरी बेटी बिग बॉस में देखना चाहूँ मैं। Oh my God, आप बताइए, इतने तगड़े तगड़े। चाहो काजल बिग बॉस में देखना? हाँ, हाँ, आप भी बिल्कुल, बताओ। बिल्कुल देखना चाहते हैं, बिल्कुल। आप भी बताओ। हाँ, सबसे पहले तो मैं ही देखना चाहती हूँ। इसलिए बेटा, हाथ जोड़ कर रिक्वेस्ट करूँ हूँ, अपनी इसे मेरी बेटी, इसे थारी बेबे, बांड जो भी है, थम भी लाइक करो, शेयर करो और कमेंट करो। कमेंट करो, बढ़िया बढ़िया प्यारे प्यारे कमेंट करया करो काजल की वीडियो पर। और किसे कुंवारी लड़की के पाछे नहीं लागना चाहिए, जलना नहीं चाहिए किसे ना किसे को देख कर। आप अपनी किस्मत सब लिखवा के ल्यावा है, या कुछ किसे की किस्मत का थोड़ी कुछ है काजल। अगर इसके भाग्य में ये कमाना था तो इसने कमाया, इसने दो रोटियां का जुगाड़ करया काजल ने। और भूखे भाखे तो हमारा कोनी, इस जन्म में अगला जन्म लेना पड़ेगा। भूखे भाखे का तो सिस्टम है कोनी अब। हाँ, वो तो पाछा, वो तो दौर गुजर गया जिंदगी में, तो इब तो दो रोटी खा रहे हैं और फालतू कुछ चाहिए भी नहीं। और ना हमारे अंदर 1% भी घमंड। हमने दुनिया में, मेरी छोरी ने मेरे तो पीछे पासे दे के देख लिया, हमने घर बनाया, इसे थोड़े दिए, इसे कई करोड़ दिए, इसा थोड़ा पैसा दिया, इसा ज्यादा दिया। हमारे अंदर कोई घमंड नहीं किसी प्रकार का भी। के करना घमंड आला? ओए तो घणे रुपया आला जावे लकड़िया में, ओए कम आला जावे है, इसलिए घमंड मत करो। और भगवान में ध्यान रखते हुए काजल की वीडियो कमेंट शेयर करो। मैं कहूँ काजल की माँ, कर दो बेटा, मैं जो भी सामान मंगाऊँ, सारा मम्मी न्यू कहूँ, पायल तै दे देंगे, यू पायल तै दे देंगे, मन्ने मैट मंगाया न्यू, यू पायल तै दे देंगे। और कोई नहीं। सारा घरे दे दे। कोई नहीं, सुथरे ढाल कर दे, कोई नहीं, तेरी बड़ी बेबे है। सुथरी ढाल तो कर दे, लेकिन जो सामान अपने घर खातर मंगवा रहे हो, पाल तो दे दे, पाल तो दे दे। चलो कोई नहीं, तो माँ की न्यू, तू भी, तू कुछ मना करा है? ना, मना नहीं करती ना, यू भी पाल ता दे दे, जो भी ल्याऊं, यू भी पाल ता दे दे। तो यू भी इन कोई बात नहीं, इन बातां छोड़, बहुत कुछ आओगा। इबे तो शुरुआत दे, थोड़ी थोड़ी शुरुआत दे करी। और पायल का वो भी कर दिया था, आप लोगों को दिखाया था। ओड़े का तो दिखा नहीं, लेकिन आड़े तो भाई गया था, दो भतीजे गए थे, टिक्का कर आए थे जाकर ना। ये ब्याह में सगाई कर देंगे और शादी होगी। आप लोग सभी आ जियो, पायल के ब्याह में पहला ही बुलाऊँ हूँ। पहला एक महीना पहला न्योंदा दे दिया, 2 महीने पहला आ जियो आप भी सभी। लड़कियां ना भी बोलूँ, लड़कियां ना भी पूरा जो काजल ना वो करे है नी, फॉलो करे है और जो अनफॉलो मारे, वहाँ भी आ जियो बेटा, सारे आ जियो। कोई नहीं, मैं कितना तगड़ा रोस्ट करा मम्मी। और के, कुछ नहीं, आ जियो, जरूर आइयो, मैं बुलाऊँ हूँ। आ जियो सारे के सारे, एंजॉय करके और दड़ जाइयो हल्ले, समय काढ़ लियो म्हारे खातर भी थोड़ा सा। और बोल। जय माता दी। जय दादा खेड़े की। एक नु कहूँ थे, दीदी, सब कुछ मत दिखाओ ना, सब कुछ बताओ, नजर लाग जाएगी। कोई बात नहीं बेटी, नॉर्मल ही दिखा इब्बे तो, हमने नॉर्मल ही दिखा इब्बे। इब इतना तो करना ही पड़ेगा, सब ही करा है। हाँ, नॉर्मल ही दिखावे है। ये तो बिल्कुल नॉर्मल चीज है। बस। हाई फाई तो हम करदे भी कोनी, बिल्कुल नॉर्मल ही हम भी गरीब आदमी है, हम भी नॉर्मल आदमी है, गरीब आदमी है हम भी। सही में तो गरीब आदमी हमें है, क्योंकि जिसके घर में आदमी नहीं होता, वो हमेशा गरीब होते हैं। ईब आदमी जुड़या है, ईब थोड़ा सही लेवल आया जिंदगी का, खुशी आई जिंदगी में। हाँ, एक छोरी का कमेंट आ रहा था, उनको थी, आंटी का फेस ईब ठीक लग रहा थोड़ा। हाँ। खुश है। हाँ, खुश है तू? खुश हूँ बेटी। और नहीं तो जीवन में पूछो नहीं, एक बार पूछो, 1000 बार पूछो, खून के आंसू इतने रोई हूँ, जितने सर पर बाल नहीं हुआ है, सर पर बाल, इनके गिनती नहीं होती, इतने आंसू आए हैं आंख्या में, बहुत रोई हूँ जिंदगी में। पायल के सो गाइस, कमेंट सेक्शन में बताना, मैं मम्मी का चैनल खोल दूँ के? कोई नहीं, तेरा चैनल ही, इस पे बोल पड़या करूंगी मैं। और ना, मैं सोच रही थी एक मम्मी का भी चैनल खोल दूँ, या भी पत्र पत्र करे जावेगी थारे के। पत्र पत्र की बात नहीं, और के जो बात है नी, मैं कह दूँ, साफ आत्मा है, पेट पाप कोनी। जुकर दुनिया दिखाण की तो कुछ और होवा है, और भीतर ता निरा पेट पाप राखा है। इसे इंसान किसे काम के नहीं। पेट तो चलो गाइस, अब हम सफाई कर लें, दो ही दिन बच रहे हैं गेस्ट के आन के, बहुत काम पेंडिंग पे है। और बहुत काम पेंडिंग पे है, कुछ तो आज शाम ना सोंदी नहीं, मैं करके सोऊंगी। चल, मैं तेरी मदद करा दूँ थोड़े बहुत काम में। शाम ना करूँगी, दूध भी ले आऊँगी जाकर ना, फिर मंडी कान जाऊँगी, फिर पानीपत जाऊँगी। बारिश आवेगी तो घर की सफाई करूँगी और पानीपत जाकर कुछ सामान ले आना, वो सामान ले आकर फिर भी घर की सफाई करूँगी, लेकिन ये भी मत दिखाऊँगी मैं। और मैंने पहले कही थी या बात, अक भी मैं माँ हूँ, बुराई मत लेओ। हमारी जो है, मतलब कि रिश्तेदारी तै बोल्या था, वीडियो में, ब्लॉग में बोल्या था, अक भी बुराई मत लेओ, मैं माँ हूँ। जब मैं अपने बच्चा ने पेट में तै निकाल का एक विधवा की जिंदगी जी का यहाँ से यहाँ तक ले आई हूँ, तो उस रास्ते पर ले जाने से मेरे को कोई माई का लाल नहीं रोक सकता, कोई भी। हर प्लान, हर तरीका अगले का फेल है। मन्ने उस मुकाम तक दोनों लड़कियों को पहुँचाना है, और जब मेरी टेंशन थोड़ी कम होगी जीवन में, नहीं तो इतना भड़क है ही है। जब तक काजल भी कुंवारी है और पायल तो अपना भी शादी करके चली जाओगी, सुथरी तो तन्ने तेरी बेटी की याद आओगी? और कितनी आवेगी? बहुत ज्यादा। कितनी? याद तो आवेगी, बहुत ज्यादा आवे। माँ बाप ना तो 24 घंटे मन में रवा है। एक तो दामाद की भी याद आवेगी, न्यू आवेगी, दामाद की भी, सासू ससुरिया की भी, उसकी जो है पूरे परिवार की, तो दो घर एक होएगे। एक तो सारे के सारे मिल के रहेंगे। या बात और पूछ के पूछेगी। कन्यादान कौन करेगा? कन्यादान की सुन ले, एकदम इसा सवाल पूछ लिया। कन्यादान करया करा माँ बाप। इब माँ बाप, बाप तो भगोड़ा। बाप तो भगोड़ा। उस तै देखेंगे माम, अगर या काजल सोचा नहीं कि भी मेरा बाप कन्यादान करे, तो माम पोपड़ा जावांगे। बाकी उस आदमी ने म्हारा कुछ करया तो है नहीं जीवन में। तो कोई नहीं, उन्हें सब कुछ कर दिया, धरती पर लिया दी तू, धरती पर उसकी वजह से आए हो, तो ऊँ करया कुछ नहीं जीवन में। खाली धरती पर ल्याणे से भी कुछ नहीं होंदा। आप लोगों ने सभी ने पता है, धरती पर ल्याणे से कुछ नहीं होंदा। अक भी तो उसके लिए एक निवाला भीतर में जाणा भी जरूरी होवै है। रोटी, कपड़ा और मकान, ये तीन चीज भी जरूरी होणी चाहिए जिंदगी में। तो इसलिए उसनै वो तो कुछ नहीं करया, उसके कारण धरती पै आगे उन्नै सब कुछ कर दिया, अर उन्नै कुछ नहीं करया कि हम भिखारी बणा कै रोड पै छोड़े। आप ही देखो, उसनै भिखारी बण कै दर दर की ठोकर खाई, रूह कै हम जौन रास्ते तै गुजरे हैं जीवन में। इब तो पिछली बात रिपीट करके कोई फायदा नहीं, और आप लोग कहोगे तो इसके पापा नै बुला लेंगे, अगर आप मना करोगे तो कोई बात नहीं। और फिर कौन करेगा? माँ बाप करया करें दान, फिर तो जोड़ा ही करया करें शादीशुदा, कोई भी कर सकै। चलो देखते हैं गाइस, ये तो टाइम ही बताएगा कौन करेगा। हाँ। किसके हाथ से ये शुभ काम होगा। हाँ, पुण्य होवै है। दान करणा ना करणा, बेटी का दान सबसे बड़ा दान मान्या गया है अपणे भारत की संस्कृति में, हरियाणवी में बहुत बड़ा दान होवै अपणे बच्चे का। अर टेम सेती शादी होंदी, कितना अच्छा लगदा, कितना अच्छा लगदा। कोई बात नहीं बीबी, कोई नहीं, आजकल लड़के पढ़दे लिखदे उम्र इतनी हो ही जावै है। लेकिन फिर भी टाइम तै शादी कर देणी चाहिए। हाँ, क्योंकि म्हारे घर में तो मजबूरी थी, क्योंकि इनका पापा म्हारे साथ नहीं था, तो जिसके साथ आदमी का साथ नहीं होंदा, बेटे का साथ नहीं होंदा, उनके जीवन में घुस कै देखो कितना आंधा आंधा है सब कुछ, कितना अंधियारा नजर आओगा, बहुत ज्यादा। चमक तो होंदी ए कोनी, या माड़ी मोटी काजल चमक ल्याई है जिंदगी में। अर मैं तो इन्नै कहूँ हूँ सभी नै जो ये वीडियो बणावै हरियाणे में, बूढ़ी, जवान, छोरे, बूढ़े, सब नै कहूँ हूँ, काजल तै भी आप लोगों नै के सिरदर्दी है? काजल कुण सा थारे घर में का खावै, थारे घर सोवै है, थमनै दुखी करै है, थारे बाबत गंदा बोलै है। मैं इनकी स्टोरी कोनी लांदी ना। हाँ। इनके काम नहीं करदी, इनका कह्या नहीं मानदी। ज्यूकर पहला मैं ला दिया करूँ थी, फ्री में लगवाया करै थे। फिर वहाँ कुसा लावै हर तेरी? कदी नहीं लांदे। वहाँ लांदे हो तो तू भी ला ले। ना, लांदे कोनी, इग्नोर मार तू भी ला ले। इग्नोर मार दा। अरे इस महीने काजल भी दो फोन ले रही, दूसरे तै तो सब नै फॉलो भी कर रही है, देखै भी है, दो फोन है इसके पास, दो सिम है, सब नै देखै भी है सारे काम। तो ऐसा थोड़ी नहीं है, सबकी वीडियो भी आगे आवै है, सारा कुछ देखै है माम। हाँ, तो इस करके बेटा गिला शिकवा दूर करके काजल नै भी अपणे साथ लेकर चालो, अकेले मत छोड़ो, गेल रखो अपणी बेबे समझ के छोटी। तो तुम तो जितने भी वीडियो बनाओ हो नी हरियाणे में, मन्नै इतना बेरा, मान ले, जितने भी वीडियो बनाओ नी लड़का लड़की, लेकिन काजल की, ये हमारी साइड की बात करी मन्नै, सारे इंस्टाग्राम की नहीं, लेकिन काजल की भी उम्र बहुत कम है, यानी उम्र में एक वीडियो बनावै है और घर भी बनाया और सारा काम काजल ठीक ठाक कर रही है। तो इसी मेहनती तै तू भी सपोर्ट कर दे, इसे मेहनती बच्चे तै तो। लेकिन फिर न्यू क्यूकर दिखाओगे कि भाई ऊपर तै साफ और भीतर तै काला, यो भी तो है नी हरियाणे में, यो बहुत ज्यादा है भाई। ऊपर तै तो मीठा और नीचे से बिल्कुल भरा हुआ, बिल्कुल काला पेट, बिल्कुल काला। जो मुंह पर मीठा बोलै वो तो छाती कै लावै है, और जो सही बोलै वो आईडी भी काजल की किसी नै बहस में कुछ न कुछ कर रख्या है। और जो आजकल के बच्चे उन्नै आगे लेके जाओ, वहाँ भी तो दिखावां कुछ करके जीवन में, थोड़ा उनका भी नंबर आण द्यो। मैं मेरी मेरी की बात नहीं कहंदी, जितनी भी लड़के हैं जिनमें टैलेंट है उन्नै भी आगे लेके जाओ, सभी नै आगे लेके जाओ जिनके अंदर टैलेंट है, जिननै मेहनत करी। मेहनत भी देखो, कोई तो दो एक वीडियो बना के न्यू हो रहा है, अक भी मैं हूँ और मेरी छोरी, इसकी वीडियो दिखाऊंगी आप लोगों नै दूसरे फोन में निकाल कर, पाँचवीं छठी में थी जब की मेहनत कर रही है वीडियो बनाण खातर। और सब नै बेटा उन्हें लाकड़ियां में जलना है। मैं तो सही कहूँ, कर दो सपोर्ट। एक माँ बोल रहा है अपनी बेटी खातर, मेरी बेटी नै सपोर्ट करो, मेहनत करा है, करके देखो, जो बेरा पाटा पसीने आवा, जीभ आवा बाहर निकल के। और गेल मम्मी। हाँ, कितनी गेल मम्मी भी मेरी वीडियो बनावा छात पा। खाए लोगां के खेतां में बनाई, किसे किसे के घर आगे बनाई, फिर सारे नै क्यूकर दुत्कारा, एड़ा नहीं बनाओ, ओड़ा ना बनाओ, हाउसिंग बोर्ड में बनाई, एड़ा ना बनाओ। और इब अपना छात पर बनावा है, इमरजेंसी में बाहर भी बना दा है, मान ले। तो इस करके काजल नै सपोर्ट करो, लाइक करो, शेयर करो। मैं बोलूँ काजल की माँ, सारे के सारे दबा के शेयर करो बेटा, थमनै बढ़िया आशीर्वाद मिलेगा। एक माँ बोल रहा है अपनी बेटी खातर, और थम भी मेरी बेटी हो और बेटे हो। और एक दिन और यह बात मैंने पायल के ब्लॉग में बोली थी, हम गरीब जरूर हैं, लेकिन जिसका माँ नी हो, बाप नी हो, बेशक म्हारे घर आया करो, मैं जिंदगी भर रोटी पो के दूंगी। मैं बोलूँ हूँ काजल की माँ या बात, जिसनै कोई दुख दर्द है, मेरे तै मिलो आके नै, मैं हिस्सा बनूंगी उनका, उन लड़कियां का जिंदगी में। यही सोच है। आगे जाके भी यही सोच रही होगी, काजल चली गई नी, हमनै कुछ नी चाहिए, घर है रहण खातर एक खाट भतेरी आ, हमनै कुछ नी चाहिए कुछ भी, हम सारा गरीबां की मदद करेंगे जब तक भी जीवांगे। फिर उस जगह पर लेके आओ अपनी बेबे नै, थारे तै भी दूर कोनी होगी, सबकी भलाई में खड़े होवांगे। एक भी, जब तक मैं जीऊँगी, एक भी या बात नहीं आओगी आगे अक भी काजल आड़ै गलत है। अच्छा ही अच्छा होगा, सपोर्ट करो दिल तै काजल नै।